छो त न मिलियो, अटो त न मिलियो, रोज़गार त न मिलियो, फसल जा अघ त न मिलिया, रोड त न मिलिया, रस्ता त न मिलिया, लेकिन हालत इहा है त जान में महफूज़ न आहे। सॼी सिंध धाड़ेलनि जे रहमो करम ते अधु सिंध कच्चे जे धाड़ेलनि जे, अधु सिंध पक्के जे धाड़ेलनि जे। बदमनी जो हाल छा आहे? कल बि बदमनी जे बाहि में, कबाइली छेड़न जे बाहि में मासूम बच्चों कतल थियो आहे। ॿ ॾींहं पहिरियों बि हमरा कतल थिया आहिनि। रोज़ के इन के इलाके में सात कौम जे बुनियादनि ते, कबाइली छेड़न जे बुनियादनि ते माण्हू कतल पिया था थियनि। मां पुछण थो चाहियां, पंहिंजे शहीद बाबे जा लफ़्ज़ दोहराइण थो चाहियां जेका उन पंहिंजे ज़िंदगीअ जे आख़िरी तकरीर में सखर जे लोकस पार्क में चयो हो त इन कबाइली छेड़न में के वॾेरे, के सरदार, के फौतार, के खान, के नवाब, के एमएनए, के एमपीए, के वज़ीर ऐं मुशीर जो पुट छो नथो मरे? इन कबाइली छेड़न में ग़रीबनि जा पुट छो था मरनि? के वॾेरे जो पुट जो लाश कॾहिं ॾिठो अथव कबाइली छेड़न जे बाहि में? के सरदार ऐं नवाब जो लाश ॾिठो अथव या उनजे पुट जो? ग़रीबनि जे पुटनि ठेको खयो आहे। मां घोटकीअ में बि चयो हो, मां पंजे अचल में बि चवां थो, निकिरी अचो जमात ऐं बरोच जे छेड़नि मां, निकिरी अचो सात ऐं पाक जे छेड़नि मां, निकिरी अचो कबाइली छेड़नि मां। मदीने जे मीर जे फरमान ते अमल कयो। असुल्ह खैर, असुल्ह खैर, असुल्ह खैर। सुलह में खैर आहे, सुलह में बरकत आहे। सुलह कयो, खैर कयो। इहे वॾेरा मरंदे मरी वेंदा, तव्हांजो ख़ैर न कंदा, छो त तव्हां विड़ियल हूंदव त वॾेरनि जा बंगला, वॾेरनि जूं कुर्सियूं आबाद हूंदियूं। तव्हां जेकॾहिं ठहंदव त इन नाम लिहाज़ खूनी ऐं कातिल वॾेरनि खे को थुक बि न कंदो। जेका ग़रीब जे जान माल, इज़त ऐं आबरू जो मुहाफ़िज़ वॾेरा आहिनि, मुंहिंजे दिलि में हुननि जे लाइ इज़त ऐं इख़्तिराम। लेकिन जेका कातिल है, जेका कबाइली छेड़न जूं तारीख़ूं न ठारियनि, पहिरां खणो सिंध हुकूमत वारो, कबाइली छेड़न जा ज़िम्मेदार तव्हांजे असेंबलीअ में वेठल आहिनि। कबाइली छेड़न जा ज़िम्मेदार तव्हांजे असेंबली में वेठल वॾेरा, फौतार, खान, नवाब, सरदार आहिनि। ॿधो इन्हनि खे, एफआईआर इन्हनि जे मथां कबाइली छेड़न जूं कयो। ॾिसो त अमन क़ाइम थिए थो या अमन क़ाइम न थियो। मुंहिंजे सिंध खे तव्हां लुटियो ऐं फुरियो आहे, धरतीअ खे तव्हां लुटियो ऐं फुरियो आहे। तव्हां धरतीअ जा सौदागर बि आहियो त सिंध जे ग़रीब अवाम जा कातिल बि।